मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण योहानेर आच खबर 8मो हस्सेमारी खबरेवने ध्यान करेने जारेचा। ये 8मो हस्सेमा येसु क्रिस्तु प्रभुने परीक्षा करेने ओर उंपर दाव पाडन ओर अंत देकेने शास्त्रुल, परिसैल कतराईको उडपु किदे जूं आपण देकेवासु। येसु प्रभु एक रात सारी ओलिवा गटलामा अरज करन परबाती वेगो जना फेर हाटो देवळेमा आन ओर कन आयजोको जनने बोधा करतो रे। वक्ते पर छनाळेमा पकड़ागीजोको टांडरीने शास्त्रुल परिसैल येसु कन लान ओर मुणाग हुब रकाडन एन नेव कर कन के। योहानेर आच खबर 8मो हस्सो 4-5 हारियोने वांचला, आचो सांभळो। बोध करेवाळा, ई टांडरी छनाळो कररी जना पकड़ागी। असिन भाटाती मारनाकणो कन धर्मशास्त्रेमा मोशा आपणने हकम दिनो कोनी कांई? पण तू कांई केची कन उन पूछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे की वाते, शास्त्रुल परिसैल परबातीर प्वार सवारो वेते खम उंदेन आयजोको सोच कांई कतो, येसु क्रिस्तु प्रभुर उंपरे कुइंती करन दाव पाडणो, ओर अंत देखणो कन कजोको इंदुर सोच। ये खराब सोचेती भरान छजोको ये आदमियोने सारी रात निंद सदा आरो कोनी विये कांई को। जेर वासुज परबातीर प्वार वेते खम एक मोटो भावटीने येसु क्रिस्तु प्रभुर मुणाग लाये। लपण ये शास्त्रील, परिसैल उजे कसुर काम किदे। उ कांई कतो, छनाळो करजोको बीरेनज पकड़ेन लाये, लपण मर्दीन छोड़ दिने। ई सासी कतराईको मोटो अन्याय कोनी के? टांडरीर बराबर मर्देन सदा पकड़लेणो कोनी के? लपण अत ये हनु किदे कोनी, टांडरीन पकड़ लिदे, मर्दीन छोड़ दिने। लपण धर्मशास्त्रेमने हम मानताणी चालरेचा कन केरेजोको शास्त्रुल परिसैलने ई खबर पक्कोई मालम। छनाळो करजोको दोईने सज्जा घालनो कन। दोई सदा पापेमा छजोकोज कन हनु मालम रेता मर्दीन छोड़ दिने, बीरेन पकड़ लिदे। ई अन्याय कोनी के? ई जरूर अन्यायज। लपण ई अन्याय कन कुणी सदा हिमतेती आंगे केना आयो कोनी। येसु क्रिस्तु प्रभुर उंपरे कांई दाव नाकणो कन, कुकन वन कसुरमा घालनो कन, आंटेमा घालनो कन, आंटो पकड़नो कन, उंदन कांई मालम वेरो कोनी जना ये टांडरीने येसु क्रिस्तु प्रभुडै पकड़लेन लाये। ये टांडरी सासीज छनाळेमा हताई। येसु प्रभु ये टांडरी बारेमा कांई वाते करचको, वो वातेउर वुडिती ओर उंपर दाव पाडन, वन सज्जा घाले वासु कन कजोको ये शास्त्रीलेर परिसैलेर वोडपो सोच। वो टांडरीने गच्चप छोड़ द कन कतो, येसु धर्मशास्त्रेमने मानरो कोनी कन केवासु। उजी वो टांडरीने मातेरो सज्जा घालनो कन कतो, कांई मेर दया छेनी जको कन केवासु कन दी सोचेती ये आदमी आये। लपण येसु धर्मशास्त्रेमने माने छेनी कन कोकोनी, वन सज्जा घालनो कन कोकोनी, पण येसु नवन जम्मीर उंपरे आंगळीती कांईको लगतो रे। ओर पछ येसु वो ढें आयजोको से जनने एक सवाल पूछो। वो सवाल कांई छो को आचो सांभळो। योहानेर आच खबर 8मो हस्सो 7मो हारी। वो वोने न छोड़ जो पूछते र जना, वो मातो पाडन देखन, तमेमा पाप छेनी जको सेर अगड़ी ओर उंपर भाटा बगाव कन उंदिन को। एकज एक सवाल येसु प्रभु पूछो, उजी कांई वाते किदो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुरी वातेउने आचो सांभळो, देवेर वातेमा छजोको सत्यउने आचो कळालो। ये जगेमा पाप छेनी जको, पाप किदो कोनी जको कुणी छ के? एर जवाब आपणडै कांई आवच कतो, कुणी छेनी कन आवच। पाप किदे कोनी जको कोई सदा छेनी जेर वासुज देव हनु केरो छे। से पाप करन देवेर रक्षणाती घणम वेगे, देवेर महिमान गमालिदे कन। नियतदार छेनी, एक सदा छेनी, देवेन ढूंढीवाळो कोई छेनी, से देवेन छोड़न छेटी डगरगे जकोज। हनु पापेमा बंचरे जको आदमीज पापेमा छजोको टांडरीने पकड़लेन वन सज्जा घालनो कन सोच किदे। हनु सोच किदे जको ये जनुने येसु प्रभु धर्मशास्त्रमेती उंदेर मुंडो बुरायो कोनी, पण देवेर न्यायमेर नेवेती उंदेर मुंडो बुरायो। जेर वासु येसु प्रभु वो ढें आयजोको जनुती केरो छे, तमेमा पाप छेनी जको कुण कन सूदो पूछन जू, तमेमा पाप छेनी जको सेर अगड़ी ओर उंपर भाटा बगाव कन को। ई वात येसु प्रभु केरोज ढीलो। वो वात सांभळन मोटेती नानके लगू एकीर लार एक बार डगरगे। एक घड़ी सदा येसु प्रभुर मुणागे वो वत हुबे कोनी। कांई वास हुबे कोनी कतो, उंदेमा जलमेरो पाप छे, किजोको पाप छे, ये दोई पाप उंदेमा छे। जेर कारण येसु प्रभु कोजोको वातेउन सांभळन लाजेती मुंडी हेट नवालेन एकीर लार एक ढीलो कन डगरगे। उजी घड़ी भरो अत्तज रांतो, उजी कांई कच कांईकू, म करो जको पाप मन वतावच कांईकू, जना मार गति सदा से भाटाती मने मार नाकच कांईकू कन केलदे, केलदे विये कांईकू। जेर वासु जनार जनाज येसु ढैंती गच्चप डगरगे, येसु एकलोज वत रेगो, ऊ टांडरी वच्च हुबरेन रे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये वातीउन आचो सांभळो, तमे मा पाप छेनी जको भाटा बगाव कन येसु केते कम से डगरगे। लपण वत येसु प्रभु एकलोज वत रेगो। ये वातेर वडिती हापण से मालम करलेरो सत कांई कतो, पाप छेनी जको, पाप किदो कोनी जको, एकज एक छे, वूज येसु क्रिस्तु प्रभु देव। वो टांडरी उंपरे दाव पाड़े जको से सदा डगरगे। जना येसु प्रभु वो टांडरीने एक सवाल पूछरो छे। योहानेर आच खबर 8मो हस्सो 10-11 हरी। येसु मातो पाड़न देखन, याडी, वो कत्त छे, कोई भी तोने सज्जा घाले कोनी कांई कन पूछो जना, वो कोनी प्रभु कन की। जेर वास येसु, म सदा तोन सज्जा घालुनी, तू जान उजी पाप कर मत कन वन को। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, कतरा प्रेमेरी वाते को सांभळे के, सेवेन भाटाती मार नाकेने लाय जको टांडरीने, छनाळे मा हताय जको टांडरीने, से ई पापणी कन के जको ये टांडरीने, हापणो येसु, प्रेमेरो येसु, दयारो येसु, कांई कन बलारो छ को सांभळे के, याडी, वो कत्त छ कन पूछो। याडी कन प्रभु मुंडो भरन बलारो छे। एक पापे मा छनाळे मा छ जको टांडरीने, कुणी सदा हनु प्रेमाती याडी कन बलान आंग आयनी। मालम न र जना बलाय वासु कांईको, पण बु पापणी कन छनाळो कररी जको कन मालम वेन र जना कुणी सदा हनु बलायने खातर करैनी। हनुज पापे मा नास वेन जार जको हापड़ेने सेने येसु क्रिस्तु प्रभु भारी मोटो लाडेती ओ ढैं बलारो छे। मार बेटा, मार बेटी, मार ढैं आजो कन बलारो छे। आजेर दाड़ो देवेरी वाते सांभळे जको मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, देवेर घोग सांभळे के, एक पापे मा छनाळे मा नास वेन जारी जको वो टांडरीने येसु प्रभु कतराई को मोटो प्रेमाती रको। धर्मशास्त्रम किदो कोनी जको कामेन प्रभु ओर प्रेमाती किदो। पापीउन रकेर अधिकार एक येसु देवेन छे। कांई वास कतो पापीउन रकेने येसु क्रिस्तु प्रभु ये जगेन आयो। येसु कन क जको नाम ये जगे मा पाड़े जको कोनी। ओ स्वर्गलोकेती आयो जको येसुरो नाम एन छे। हापण पापे मांयती रकेने येसुरो नाम छे। पापी कन दाव पाड़न भाटाती मार नाकेने दिटे जको टांडरीने ऊ मरन जू येसु क्रिस्तु प्रभु रको। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, ब्यान, तम सदा एक हप्ता सोच करो, पापी छ जको उजेक पापीने कुकन सजा घाले? आंधो आदमीने आंधो आदमी वाट दिकाळतो उंदेर गति कांई वच को तमेन मालम, दोई वेन खाड़ी मा पड़ जावचे। जेर वासु येसु प्रभु वो टांडरीने देखन, म सदा तोन सजा घालुनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, एक पापे मा छ जको बीरने प्रभु सजा घालन जू, वन माफ किदो जू, वन ओर पापे मांयती रको जू, आजेर दाड़ो हापण से सांभळन मालम करलेरे छा। हनुज हापण से पापे मा नास वेन जारे जना, येसुज हापणेन रकेन आयो छे। उजी घड़ीके मा मर जाव जको बीरने प्रभु ओर वातेती बंचाड़ो। हनुज हापणेन प्रभु आदले ताणी ढैं कररो छे, ओर मोटो कृपाती दयाती रकरो छे। एपेसी पत्रिका 2मो हंसो 4-5 हारी। हापणो उंपर ओरो दया कतराई को जादा छे, ओरो प्रेमा कतराई को मोटो छे। हनु कन हापण नवन रे कोनी, जेर कारण हापणो आत्मा मरन र जना, क्रिस्तुती सदा ऊ हापणेन बंचाड़ो। कृपार वडिती रक्ताणी छो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, देवेरो प्रेमा हापणो उंपर कतराई को मोटो वेन छे। पापे मा मरन र जको हापणेने येसु क्रिस्तुती ऊ बंचाड़ो छे। पापे मा मरगे जको आत्मा मा मरन छे। हनु आत्मा मा मरन छ जको हापणेने क्रिस्तु येसुरो प्रेमाज बंचाड़रो छे। हर एक क्रिस्तानी वाळो विश्वासी करेरो ईज। हनु देवे मा हापण विश्वास करा जनाज भारी मोटो रक्षण पावाचा। ये रक्षण वडितीस देव हापणेने बंचेर आत्मान दिनो छे। बंचेरो आत्मा कतो, ई आत्मा हर घड़ी बंचन रचे। ई आत्मान तू पावणो कतो, येसुज तारो देव कन विश्वास करलेन, वन मानलेन रक्षणा पावणो। ई रक्षणा पायो जको सासीज कतराई को मोटो नसीबदार वेन छे। द्वितीयोपदेश कांडम 33मो हासो 29मो हारी मा देखां तो, इस्राएल, तार नसीब कतरा मोटो, यहोवा देव रको जको ताती बराबर कुण? बाइबले मा ई वात सासी कतराई को मोटो वेन छे। कांई वास कतो रक्षणा पायो जको येसुन विश्वास करलेन, ओर भक्तिमा चालरे जको से सदा सासी कतराई को मोटो नसीबदार वेन छे। ओती बराबर हुबेवाळो कोई भी छेनी। आवडा मोटो नसीबदार येसु देवेन विश्वास करले लारे मन छ कन तम कनाई सोच किदे के? ये जगेर वडीती नसीबदार वेरो कोनी भाईबंदो। स्वर्गलोकेर वडीती छ जको नसीबेर बारेमा देव हापणेन सीख देरो छे। हापण स्वर्गलोकेर नसीबदार वांतो ये जगेर सदा नसीबदार वेन वांचा। येसु देव रको जको हर एक आदमी कतो येसुर भक्तिमा छ जको हर एक आदमी सासी कतराई को नसीबदार वेन छे। येसु प्रभु हापण साथ सोपत रेरोज कतराई को मोटो नसीब। हनु कन तम कनाई सोच किदे के? येसुमा काटो विश्वास रकाडन देखो, देवज तमेन घणो आशीष दचे। ये जगेर वडीती नसीबदार वेरो कोनी, स्वर्गलोकेर वडीती नसीबदार वेरो। येसु देवेमा विश्वास रकाडन, येसु देव कन मानलेन ओर भक्तिमा चालो। येसु देवेर भक्तिमा रेताणी नसीबदार वेणो कतो हापण से पाप सदा माफ वेन रेणो। कीर्तनार ग्रंथ 32मो हस्सो 1दी हारी। केर अपराध माफ वेन छ को, केर पाप मेट वेन छ को, वो नसीबदार वेन छे। यहोवा देवेती कांई दोष छेनी जूं किरायवाळो आत्मामा कपट छेनी जको नसीबदार वेन छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हापण नसीबदार वेरो ईज। ये जगेर वडीती नसीबदार वेर लारे हापणेन कांई भी फायदो छेनी। येसु देवेन न मानला जूं उंदेन कतरा रतोई, कांई रतोई, कांई छेनी जूंज। येसु देवेन मानले लारज हापण मोट नसीबदार वेरेचा। ई मोटो नसीबदार देर वासुज येसु क्रिस्तु प्रभु ये जगेन आयो। एक पापेमा बंचरी जको बीरेने, मरेन ढैं पड़गी जको बीरेने, येसु प्रभु रक्ताणी ओर पापेन माफ करन, तोन म सदा सजा घालूनी कन को, हनु केताणी ओर से पापेन माफ किदो। जना ई बीर कतरा नसीबदारणी वी को देखो, ओर म्वाते मांयती बार पड़ी, देवेर नेवेने ऊ बीर ढैं वी कोनी। हनोज हापण येसु क्रिस्तु प्रभुन मानलेन छां जको हर एक आदमी सदा त्राज ऊ नेवेमा नाव जूं म्वाते मांयती जीवेमा लंगन छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड मेले जको हर एक आदमी हर घड़ी बंचन रचे। जेर वासु प्रभु ओ बीरती केरो छे, तू जान उजी पाप कर मत कन केरो छे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, पापेमा छी जको तार पापेर वडीती मरजार छेनी कन भारी मोटो दयावाळो प्रभु, मोटो कृपावाळो देव, आजेर वक्ते प्रे तोन केरो जको वात, उजी पाप कर मत कन। अतरा दाड़ तू तार पापेमा बंचो जको दाड़ धेर, अब तोई तार पापेन छोड़ देन प्रभुन मानले। प्रभु तार से पापेन माफ करो छे। पापेन माफ करेर अधिकार एक येसु देवेन छे, येसुमा छे, उजी केनी सदा छेनी। तू पापेमा नास वेन, अंगारेर खाईना नरकेमा रेन, हर घड़ी रोव करेर छेनी कन, येसुज तार पापेर बोजाने उपाड़लेन, तार पापेन माफ करन रको जको रक्षक वेन छे, येसु देवेन छे। योहान राज खबर 8मो हस्सो 12मो हारीने आचो सांभळो। फेर येसु, म जगेन वजाळो, मार लार आयवाळो अंधारेमा चालेनी पण वन बंचेरो वजाळो रच कन उंदेन को। ये वातेमा कतरा मोटो अरथ भरान छ को, तम सेवेन आचो सांभळो, आचो ध्यान करो। येसु प्रभु केरो छे, मार लार आयवाळो कतो येसु प्रभुन प्रेम करन, येसु देव कन, रखवाळो रक्षक कन मानलेवाळो, येसु प्रभुन विश्वास करेवाळो, विश्वासीदार भक्तिदार, ओर जीवनेमा कतरा वेला भावटी आवतोई, से भावटीने खेवताणी, देवेर वातेर नई ओर भक्तिमा चालेवाळो आदमी कुकन रच को, अत येसु प्रभुज केरो छे। ऊ अंधारेमा चालेनी कन, अंधारो कतो पाप कन अरथ। ये जगेर वडीती छ जको सो कन धान कन सदा केवासु। उजी केणो कतो येसु प्रभुन खातर छेनी जको काम करेवाळो बगर विश्वासीदार ये जगेर वडीती बंचवाळो कन केवासु। हनु से रजना हापण जीवनेमा कुकन रेणो, कुकन चालनो कन सदा तमेन सवाले आरो विये। कुकन चालनो कतो, केमा चालनो कतो, बंचेर वजाळेमा चालनो। उजेक वाट कन कजको छेनी। जीव छ जको वजाळेमा हापण चालनो। ये जगेरो जीवनो सारी अंधारेती भरान छे। उजी केणो कतो म्वातेरो अंधारो वेन छे। हनु म्वातेर अंधारे मांयती लेजाव जको जीवेरो वजाळो वेन छे। कतो जीवेमा लेजाव जको जीवेरो वजाळो, येसुरो वजाळो। ई सासीज मोटो सत वेन छे भाईबंदो। येसु प्रभुन मानलेन ओर भक्तिमा छ जको से सदा सासीज कतराई को मोटो नसीबदार वेन छे। जेर वासु येसु प्रभु केरो छे, मार लार आयवाळो अंधारेमा चालेनी पण वन बंचेरो वजाळो रच कन येसु प्रभु केरो छे। ये बंचेर वजाळेमा तम से चालरे छो क कोनी, हनु चालनर जूं उजी अंधारेमा पापेमा बंचरे वत्तो देव तमेने एक आचो वकत देरो छे। ये सत्यने मालम करलेन देवेर वजाळेमा चालो। येसु वजाळो वेन छे। ओरी वाती हापणेने अंधारे माईती वजाळेमा चलावछे। एपेसी पत्रिका 5मो हस्सो 8-9 हारी। येर आंग तम अंधारेमा रे, पण देवेर जन वेगी जेर वासे वजाळेमा छो। हनुकन वजाळेर चिचाबर वेन बंचणो। कसन कतो वजाळेती आचो गुण, नियत, सत, केर फळ जादा आवे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सामळे के वाते, हापण येसु प्रभुन मानलेन ओर चिचाबर नई बंचांतो, येसु देवेर वजाळेती आचो गुण, नियत, सत कन कजको हापण जीवणीमा दिकाव करछे। जनाज हापणेन देखेवाळ ये देवेर बेट बेटा कन हापण बारेमा केव करछे, गवाई बोलू करछे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, प्रभु केरो जको वातेउने आचो परकन सोच किदे के वजाळो अंधारो। आंग हापण येसु प्रभुडे आताणी येसुन मान लिदे कोनी जना अंधारेमा बंचे, अंधारेमा रे। अबे लगु उजी कोनी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने मान लिदे कोनी वत्तो अंधारेमाज बंचरो छो कन मालम करलेन, येसुन मानलेन, ओर वजाळेमा आवो, ओर वजाळेमा चालो। हनु अंधारेमा रजको हापण कना वत्तो येसु प्रभुडे आयको जनाज रक्षणा पाताणी ओर विश्वासीमा रेन छा। हनु चालरे जको हापण देवेर बेट बेटार नई बंचणो। वजाळेमा चालरो कतो काई केलरो छो, से वडेती आचो रेन, नियतेर जीवणो, सत्यती बंचरो, देवेर भक्तिमा बंचरोज। राज दुखेर वात काई कतो, आजकाल कतराईको आदमी लोग ये वजाळेर वाटेन छोड़ देन, ये जगेर वडेती बंचरे छे, ये जगेर वडेती चालरे छे। नियतेन न्यायमेने आचो गुणेने छोड़ दिने, हनु छोड़ देन, पापेमा, लाटी लबारीमा बंचरो, अंधारेमा बंचरो सरू कर लिदे। जेर काना प्रभु एक वजाळेर नई, स्वर्गलोकेती धरतीर उंपरा आताणी ओर सत्येर बोधना बोधा किदो। हापण से अंधारे माईती वजाळेमा चालनो कन बंचरो वजाळो प्रभु हापणेन देरो छे। प्रभुर वजाळेमा चाले कोनी कत्तो हापणेनज कतराईको नष्टी छे, कतराईको भावटी छे। येसुन मानलेवाळो ओर भक्तिमा ओर विश्वासेमा चालेवाळो वो अंधारे माईती वजाळेमा आयो छे, मोते माईती जीवेमा लंघन छे। ये जगमा छ जको हर एक आदमी देवेर रीसेने व्यारी वेणो कन देव हापणेन कुंतो कोनी, पण हापणो प्रभु येसु क्रिस्तुर कारणे रक्षणा लेलेने हापणेन कुंतो छे। हापण येसुडे आताणी ओरी वाते सामळन ओन मानलेरे छां कतो वो देरो जको रक्षणा पाताणी ओर वजाळेमा चालेर वासुज कन ये वक्ते प्रथम सेवेन मालम करलो। आज तार मुणाग आयो जको येसुर वजाळेमा तम चाले कोनी कतो सवार तमेनज कतराईको भावटी छे। अंधारे वजाळे माईती बार आन वजाळो वेन छ जको येसुने तमारो देव कन प्रभु कन मानलो। लूका राज खबर 21मो हस्सो 36मो हारीमा देव केरो छे, जेर वास तम वजे एसेन टाळलेन आदमीर बेटार मुणाग हुबरेने जोरेवाळ वेजावो जूं हर घड़ी अरज करते जागन रो कन प्रभु केरो छे। प्रभुर राकड़ा जल्दी आरो छे। अंधारेमा पापेमा बंचरे जको सेने मोटो सजा छे। जेर वासुज दम र जनाज येसु प्रभुन मानलो। हापण मोतेर घड़ी घंटा कन्ना छ को केनीत मालम छेनी। कुणस घड़ी काई वेन छ को हापणेन मालम छेनी। जेर वासु उज्जी कोनी तमामा पापेमा बंचु करते अंधारेन प्रेम करते रेरे वत्तो वजाळो वेन छ जको येसु क्रिस्तु प्रभुज देव कन मानलेताणी ओर वजाळेमा आओ कन प्रेमाती मालम कररो छूं। येसु देवेरी वाते दम जीव वेन छे। येसु देवेरी वाते वजाळो वेन छे। ये वजाळेमा आयेवाळेने शाश्वत मेरो जीव छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, आजेर वक्ते प्रे तार करार काई छे? उजी अंधारेमा रेताणी, अंधारेने प्रेम करतो, अंधारेमा बंचु करतो, ये जगेर वडीती छ जको सोकेन देखताणी, ये सत्यने, ये वजाळेने छेटी करलेरो वस्तु, आजेर वक्ते प्रे येसुज मारो देव कन, प्रभु कन, येसुर वजाळेमा आताणी, येसु देवेर भक्तिमा चाल कन, प्रेमाती मालम कररो छूं। आजेर वक्ते प्रे तमार करार काई छ को, ये सत्येर वाटेने जरूर मालम करो। तमार वासु विनती करन हाटो उत्तरम लखांचा। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेर आशीष रिये।